बीजापुर म 16 नक्सली मन करिन आत्मसमर्पण, एसपी ह दिन जानकारी। राज्य सरकार के आक्रामक नीति और पुनर्वास नीति और लगातार होत मुठभेड़ ला देखत अब प्रदेश के नक्सली मन भी आत्मसमर्पण करे के फैसला कर ले हवय। इही कड़ी में बीजापुर में आज 16 बड़े नक्सली कमांडर मन आत्मसमर्पण कर दिन हे। इस संबंध में बीजापुर के पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव ह बताइन कि पुनर्वास अभियान लगातार बस्तर क्षेत्र में चलाए जात हे, एकर असर भी मिलत हे और पिछले दिनों हुए मुठभेड़ में नक्सली कमांडर मन के लगातार हुए मौत से भी नक्सली मन अब घबरा गए हैं। एखर सेती ओमन मन मुख्य धारा में शामिल होए बर पुलिस प्रशासन से लगातार संपर्क करत हे। जितेंद्र यादव ह बताइन कि जउन नक्सली कमांडर मन आज आत्मसमर्पण करे हे, ओमन ला राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत सुरक्षा भी उपलब्ध कराया जाही और 25-25 हजार रुपए के मुआवजा राशि भी प्रोत्साहन के रूप में दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।